कि जाल गो आनू किती आली पोता अरे दादा मामागे पसांतू पैसे नाच जाले आत मामा मुझे गाताय होईलाय मु इरा सान घेन येता मुझे हाटल्या माग मारपा माग पैसा गरज हा जाले हांव पैसे काटोले न्हू प्लीज दादा प्लीज माग सेव कर प्लीज प्लीज एकू पाटी लास्ट पाटी प्लीज प्लीज मामा काय सांगनाका तू लिप लिप तुगे मामा हांवचो येता अनाय राहू यारे अनाय रा चलती इंगेल त्या रूम आयला मी आते कित जाल गो इतू बोड कित्या माता कित जाल तरी मुगे पसा तो सोदा 20-50 रुपये नाच जाताय आणि आयज कितक्या म्हळ्यार 200 रुपये नाही अगो त्या 200 रुपया हांवें काडले गो तुगे पसांतले म्हाका मातशी गरज पडली गो वाव दादा वाव सो तू दिस तू चोतालो मामागे पैसे आणि कोणाचे येताले अनायराचे कोण पैसे चोतालो सोचोय आता कोण पैसे चोता गेले हे चोड बॅड मॅनर्स शिकयत तू भुरग्यां आपोल सांगत तुका तू मरे भुरग्यां शिको पाड देख शिकयता आयज तू कोत मरे हेच चोय हालतें कोतोले आनी मागीर तें धाकटें कोतोले कित तू एसली कित कोता अगो राव गो सांगो तें आयक मातशें राव गो